नवागांव के हेलीपैड म केंद्रीय गृह मंत्री के होइस भव्य स्वागत। मुख्यमंत्री विष्णुदेव साय अउ उप मुख्यमंत्री मन करिन अभिनंदन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह कल से 3 दिन के दौरा म छत्तीसगढ़ आए हुए हैं। आज नवा रायपुर के विश्राम गृह में रुके के बाद हेलीपैड से नवागांव रवाना होइन। वहां से केंद्रीय गृह मंत्री ह चंपारण धाम पहुंच के वल्लभाचार्य महाराज के दर्शन करिन। ये मौका में मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह उप मुख्यमंत्री विजय शर्मा के साथ में हेलीपैड में उनकर स्वागत करिन। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह के हेलीपैड में स्वागत के दौरान रायपुर के सांसद बृजमोहन अग्रवाल, विधायक इंद्र कुमार साहू, रोहित साहू, पूर्व सांसद महासमुंद चंदूलाल साहू, पूर्व विधायक संतोष उपाध्याय, नवागांव के सरपंच भागवत साहू और संभागायुक्त महादेव कामरे समेत स्थानीय जनप्रतिनिधि मन मौजूद रहे। हेलीपैड में स्वागत के बाद केंद्रीय गृह मंत्री अमित शाह ह नवागांव से महाप्रभु वल्लभाचार्य के जन्मस्थली चंपारण रवाना होइन, जहां वल्लभाचार्य के दर्शन और पूजा अर्चना करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।